मङ्गलं रङ्गनाथाय मम नाथाय मङ्गलं मङ्गलं लोकनाथाय लक्ष्मीनाथाय मङ्गलम् लक्ष्मीचरणलाक्षाङ्ग साक्षी श्रीवत्सवक्षसे क्षेमङ्कराय सर्वेषां श्रीरङ्गेशाय मङ्गलम् सैकते सह्यकन्याय स्तरङ्गानिव शीतले अतिरङ्गं भुजगेन्द्रे सुखसुप्ताय मङ्गलम् रजताद्रिनिषण्णेन्द्र नीलशैलानुकारिणे शेषेशयाय श्यामाय श्रीरङ्गेशाय मङ्गलम् बाहुमेकं प्रसार्याण्यम् उपधायाति पन्नगं निद्राणाय जगद्रक्षा जागरूकाय मङ्गलम् परिष्कृतासनां भोज परस्परतलाङ्घ्रये स्फुरत्पीताम्बरायास्तु श्रीरङ्गेशाय मङ्गलम् दर्शिता भयमुद्राय भक्तानां तद्विरोधिनां दीप्तदिव्यायुधायास्तु श्रीरङ्गेशाय मङ्गलम् सुस्मिताय सुनासाय सुदृशे सुन्दरभ्रुवे सुललाटकिरीटाय श्रीरङ्गेशाय मङ्गलम् तरङ्गितदयैर्विश्वम् अपाङ्गैरभिषिञ्चते सम्राजे सर्वलोकानां श्रीरङ्गेशाय मङ्गलम् इक्ष्वाकोर्विधिलब्धाय विभीषण कृते पुनः विश्राणिताय रामेण श्रीरङ्गेशाय मङ्गलम् ज्ञानसिद्धाञ्जनेनास्मत् देशिकैर्दर्शिताय मे नित्ये नित्यपूर्णाय श्रीरङ्गेशाय मङ्गलम् मङ्गलाशासनपरैः मदाचार्य पुरोगमैः सर्वैश्च पूर्वैराचार्यैः सत्कृतायास्तु मङ्गलम् रङ्गनाथाय मङ्गलम् रङ्गनाथाय मङ्गलं श्रीरङ्गनाथाय मङ्गलं श्रीरङ्गनाथाय मङ्गलं श्रीरङ्गनाथाय मङ्गलम्। మీరందరూ కూడా ఈ పాటను వింటున్నప్పుడు నేర్చుకుంటున్నప్పుడు మీకు కలిగిన ఆనందాన్ని మాకు మంచి కామెంట్స్ రూపంలో తెలియచేయండి. అలాగే మీ అందరికీ తెలుసు కదా, ఇలాంటి పాటలు మీరు మరిన్ని నేర్చుకోవాలి అనుకుంటే మన సంగీత సాధనాంజలి ఛానల్ని, సింగ్ విత్ గీతాంజలి ఛానల్ని పాటలంటే ఇష్టం ఉన్న ప్రతి ఒక్కరికి కూడా షేర్ చేయండి, లైక్ చేయండి, సబ్స్క్రైబ్ చేయండి, బెల్ ఐకాన్ని క్లిక్ చేయండి. తర్వాతి వీడియోలో మరొక అద్భుతమైన పాటతో మళ్ళీ తిరిగి కలుసుకుందాం.